हिन वीडियो में असां कुझु मश्क वारा सवाल था खणूं ऐं उन्हनि खे हल था करे ॾिसूं। मिसाल सवाल था खणूं असां 1/3 प्लस ए बराबरि आहे 5/3 जे। हाणे हे असां वटि सवाल आहे, हिन में असां वटि जेको वेरिएबल आहे, जेको तब्दील थींदड़ आहे, उहो जोड़ में आहे 1/3 सां ऐं उन सां गॾु उहो बराबरि आहे 5/3 जे। हाणे तव्हां वीडियो खे पॉज़ कयो ऐं पॉज़ करे इन खे पाण हल करे ॾिसो त तव्हां छा इन खे हल करे सघो था। अचो त हाणे हिन खे गॾिजी हल था कयूं त असांखे हिन खे हल करण जे लाइ छा करिणो पवंदो। असांखे यादि रहे त असांखे जेको इहो वेरिएबल आहे, जेको ए आहे, असांखे ए खे अलॻि करिणो आहे ऐं ए खे असांखे धार करे हिकु पासे करिणो आहे ऐं जेके बक़ाया अंग आहिनि असांखे उन्हनि खे ॿिए पासे करिणो आहे त जीअं असांखे ए जी वैल्यू मिली सघे। हाणे असांखे ए खे धार कीअं करिणो आहे त असांखे जेको 1/3 आहे उनखे हिन इक्वेशन मां कटिणो पवंदो। त असां -1/3 अगरि कयूं ॿिन्हिनि पासनि ॾे त असां वटि ए धार थी वेंदी। हाणे अगरि 1/3 प्लस ए मां असां माइनस कयूं 1/3 त हाणे छाकाणि त इहा इक्वेशन आहे त असांखे जेको 1/3 आहे उहो ॿिन्हिनि पासनि ॾों माइनस करिणो पवंदो, सिर्फ़ु हिकिड़े पासे ॾे न। ऐं इन तरीक़े सां असां वटि जेका ए आहे उहा धार थी वेंदी ऐं असां वटि जेको बक़ाया अंग आहे, जेको ए जे बराबरि हूंदो, उहो असांखे ॿिए पासे ॾांहुं मिली वेंदो। हाणे अचो त ॿिन्हिनि पासनि ॾों 1/3 माइनस था करे ॾिसूं। हाणे अगरि असां ए वारे पासे ॾांहुं 1/3 खे माइनस कंदासीं त 1/3 प्लस ऐं 1/3 माइनस जो त इहे पाण में कटिजी वेंदा। त असां वटि सिर्फ़ु छा बचंदो, असां वटि सिर्फ़ु ए बचंदी हिन पासे ॾांहुं। त असां लिखूं था त असां वटि ए आहे उहा बराबरि हूंदी। हाणे बराबरि वारे पासे ॾांहुं असां वटि 5/3 आहे ऐं उहो कटियल आहे उन मां, या उन मां माना कट आहे 1/3। हाणे असां वटि इहो इन शइ जे बराबरि अची बीठासीं। हाणे हिन में असां वटि छा निकिरंदो, हिते असां वटि एलसीएम निकिरंदो, माना नंढी आम भञो पत निकिरंदी। छाकाणि त वंडींदड़ ॿिन्हिनि पासनि ॾांहुं 3 आहे त एलसीएम में हेठियां 3 ई ईंदो ऐं पंजनि मां सिर्फ़ु हिकु कट थींदो। त असां वटि 4 वंडिया 3 जवाबु निकिरंदो, त इहो ए जे बराबरि आहे। मतिलबु हिन क्वेश्चन में अगरि असां 4 वंडिया 3 रखंदासीं त असांजो जवाबु 5 वंडिया 3 निकिरंदो। हाणे अचो त हिकिड़ो ॿियो सवाल करे था ॾिसूं। ॿियो सवाल था खणूं त के -8 बराबरि आहे 11.8 जे। हाणे असांखे के जी वैल्यू कढणी आहे ऐं के जी वैल्यू कीअं कढंदासीं त के जी वैल्यू ईअं निकिरंदी त असांखे जेको 8 जेको कट में आहे उहो हेठियां जोड़ करिणो पवंदो, असां वटि के धार थी वेंदो। त असां 8 जोड़ था कयूं त 8 असांखे ॿिन्हिनि पासनि ॾे जोड़ करिणो पवंदो, त इक्वेशन बराबरि थियणु खपे। इन जे करे त हाणे के -8 में अगरि असां 8 जोड़ कयूं त असां वटि 8 ऐं 8 कटिजी वेंदो ऐं सिर्फ़ु असां वटि के बचंदी। ऐं हिते असां वटि 11.8 आहे ऐं 11.8 में अगरि असां 8 जोड़ कंदासीं त असां वटि छा थी वेंदो, असां वटि 19.8 थी वेंदो। त मतिलबु के बराबरि थींदो 19.8 जे। इन खे असां चेक बि करे सघूं था त अगरि असां 19.8 मां 8 कटींदासीं त असां वटि 11.8 बचंदो। त मतिलबु इहा इक्वेशन सही आहे ऐं के जी वैल्यू सही आहे। हाणे अचो त हिकिड़ो ॿियो हिसाबु करे था ॾिसूं। त ॿियो हिसाबु असां खणूं था त 5/13 बराबरि आहे t - 6/13 जे। हाणे हिन में असां वटि टी जेका आहे उहा सॼे पासे ॾांहुं आहे, पर असांखे धार पोइ बि करणी आहे। हाणे अचो त हिन खे धार कीअं कंदासीं। ज़रूरु हिन खे धार करण जे लाइ असां वटि जेको 6/13 आहे उहो जेको कट में आहे, असां अगरि ॿिन्हिनि पासनि ॾे 6/13 जोड़ में कयूं त असां वटि छा थी वेंदो, असां वटि टी धार थी वेंदी। त हाणे मां ॿिन्हिनि पासनि ॾे 6 वंडिया 13 जोड़ कयां थो त ॾिसूं था त छा जवाबु निकिरे थो टी जो। हाणे हिन पासे ॾे असां वटि 5 वंडिया 13 आहे, असां उहो ई था लिखूं ऐं उन में जोड़ असां जेको हाणे कयोसीं 6 वंडिया 13, त मतिलबु हिन पासे ॾे 5 वंडिया 13 प्लस 6 वंडिया 13 थींदो। ऐं उनखां पोइ हुन पासे ॾिसूं छा थो थिए। हाणे हुन पासे असां वटि टी आहे ऐं कट में आहे 6 वंडिया 13, त 6 वंडिया 13 कट ऐं जोड़ जो पाण में कट थी वेंदा, कैंसिल थी वेंदा, त असां वटि हिन पासे सिर्फ़ु टी बचंदी। त मतिलबु टी बराबरि आहे 5/13 प्लस 6/13 जे। हाणे हिन खे हल कयूं त छाकाणि त वंडींदड़ बराबरि आहे त 5 ऐं 6 पाण में जोड़ थींदा ऐं बराबरि थींदो 11 वंडिया 13 जे। त मतिलबु असांजी टी जेका आहे उहा छाजे बराबरि थींदी, उहा असांजी 11 वंडिया 13 जे बराबरि थींदी।